जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा अटलांटा से। अभी आप मन ला बताए रहे कि 4 जुलाई जो है अमेरिका के स्वतंत्रता दिवस रहिथे, तो ओकर बर 3 जुलाई के हमन ला अभी छुट्टी मिले हे, काबर कि 4 जुलाई पड़ गए है शनिवार। त 3 दिन की छुट्टी पाएन, त हमन ना शार्लेट आ गए हन। शार्लेट जो है वो हर अटलांटा से 4 घंटा के दूरी में है। अउ यहाँ हमर भाई रहिथे बिलासपुर के, वो ह। त आज हमन मेला देखे गए रहेन, वही स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में मेला लगथे अउ खूब फटक्का फूटथे, त वही ला देखे गए रहेन। त आप मन बर मैं पूरा वीडियो बना के लाए हूँ मेला के, त यूट्यूब में जाही, बहुत लंबा वीडियो है, हाँ। त आप मन यूट्यूब में जाके पूरा पूरा वीडियो ल देखिहा अउ यूट्यूब ला सब्सक्राइब भी कर लेहा। अउ छोटे वीडियो मैं ह इंस्टाग्राम अउ फेसबुक पर भी डालत हूँ आप मन बर, त आप मन बताहा कैसे लगिस करके, अउ अपन इसने मया दुलार बनाए रखिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत। ए दे, बहुत भारी बड़ मैदान रहिस हे, बहुत भारी। अउ ओमा ए दे पूरा मेला लगा हे। ए ट्रक ट्रक दिखत हे, साइड साइड में पूरा, ये सब ट्रक मन फूड ट्रक हे, सब खाना वाना बेचत हे मन। अउ दे बीच में पूरा मेला लगे हे, तो ओमा झूला उला रहिस हे आनी बानी के, अउ बच्चा मन के खेले के बहुत कन रहिस हे, तो लइका मन तो सब वहीच में बिजी रहिस कहि देवा। अउ ये देखा, बहुत झन अभी ये दे चालू होवत हे मेला, समझ लेवा, अभी रात तक चलही हे, तो अभी भीड़ ये दे धीरे धीरे आवत हे, अउ काफी भीड़ रहिस हे। ये दे, अब रात के थोकन रात हो गए हे दे, तो रात में मैं थोड़ा अंदर से जाके आप मन ला बतात हूँ, अलग अलग प्रकार के राइड हे। अउ सब लइका मन एती ओती, ये दे, भयंकर भीड़ रहिस हे, सब फैमिली के संग में अपन आए रहिन हे। अउ ये दे, अभी संझा से थोकन दिन बुड़त हे, समझ लेवा, है ना। धीरे धीरे सब लाइट वाइट सब चालू होवत हे। अउ ये दे, खाना वाले से जगह रहिस हे, ये दे, सब खाना वाले जगह हे, अलग अलग प्रकार के खाना एमन बेचत हे। अउ ओही में लाइन लगा ले अउ अपन खा, इसे टाइप वाले सिस्टम हे। ये दे, सब आनी बानी के मनखे भी देख सकत हा आप मन, है ना। ये दे दुकान, अउ अपन लइका बर लेमनेड लेहे बर आए रहे। ये दे, त एमा नींबू पानी बेचत हे। नींबू पानी देखा ना, 7 डॉलर के बिकत हे नींबू पानी, समझ लेवा, तो 700 रुपया समझ लेवा, है ना, 700 रुपया के आसपास। अउ ये दे, अपन ये पूरा ये रास्ता वही पूरा फैले हे, बहुत ही बड़े जगह रहिस हे, बहुत ही बड़े। एक साइड में तो पता है आप मन ला मेला लगे हे, दूसरे साइड में का रहिस हे, पूरा स्टेज बने हे, अउ ओमा ना लाइव बैंड चलत हे, अउ वो पूरा एदे आदमी मन बैठ के वो बैंड के मजा लेथे। अउ वो जो हे एदे स्टेज, स्टेज के पीछू में जो फटक्का वटक्का जो फूटना रहिथे ना रात के, वो हर स्टेज के पीछू से ही फूटथे। एकरे कारण सब एमेर अपन बोरी वोरी ला के, बताओ, बोरिया बिस्तर ला के सब बैठे के कुर्सी उर्सी सब ले आए रहिथे। अउ खाना पीना के ले आए रही, अउ 3-4 घंटा एमेर बैठी, समझ लेवा। आज तो अच्छा खासा गर्मी भी रहिस हे, तभो ले जैसे थोकन ठीक होइस मौसम, उसने आ गे रही। देखा कैसे भीड़ पूरा भर जात हे। अउ ये देखिए एला, एकर मैं थोकन साउंड भी ला ऑन रखे हूँ, त आप मन सब सुन भी सकत है एकर, है ना। तो बहुत ही अच्छा रहिस हे इंतजाम ना, बहुत ही जोरदार एकदम। अउ बहुत आदमी रहिन, अउ ये शार्लेट के हे, अउ मोर वही, जैसे बताए, बिलासपुर के मोर एक झन भाई रहिथे, हमन एक जगह कोरबा में पले बढ़े हन, त यहाँ आत रहिथन हमन, बचपन ले जानथन हमन। त ये दे कॉर्न डॉग, हॉट डॉग्स, ये अलग-अलग एमन के ना, ये भुट्टा के, वो सब एमन तो खैर वो मांस खाने वाला आदमी रहिथे एमन, तो ओकरे हिसाब से डिश भी रहिथे एमन के। त ये अलग-अलग आइस टी अउ लेमनेड, वो सब भी रहिथे, समझ लेवा, पिए के। अउ ये तो फ्रेंच फ्राइज वगैरह हे, अउ बर्गर वर्गर, वो सब मिलथे इहाँ ला। अउ इहाँ तो सब, अब इहाँ सब तरह के लोग आके बसे हे, समझ लेवा। अमेरिका में तो सब तरह के खाना वाना खाथे मन। ओकर बर खाना बर मैं है ना एक अलग से वीडियो बनाहूँ, जेमा बताहूँ कि कैसे एमन डेली बेसिस में का का खाना खाथे। और ये तो मेला वाले समझ लेवा। और ये दे, और मेला में जैसे ये दे भूल भुलैया सन भी बन रहिस हे। ये दे, लइका मन सब अंदर में भूल भुलैया सन असन बने हे, तेमा जावत हे। बस, अलग-अलग प्रकार के रहिस हे सब, ये सब। ये दे, आनी बानी के खेले कूदे के भी रहिस हे लइका मन के। और हमर जैसे भारत में आनंद मेला नहीं लगथे, हमर छत्तीसगढ़ में भी बहुत लगा पहले हमन जान, वैसने टाइप से रहिस हे। बट वही है कि हमर भारत के खाना वाना मस्त रहिथे। अब इहाँ ला तो ये सब मिलथे, तेला हमन कुछ खान नहीं। नींबू पानी भी, पानी कभी पी लेथन हमन। ये दे, आप मन ला पूरा मैं घूम घूम के देखात हूँ का का रहिस हे खेल खेले के मेर अलग अलग प्रकार के। सब आदमी मन ला भी देख, ये दे, बढ़िया झूला उला झूले के भी रहिस हे। लइका मन बहुत मगन रहिस हे एकदम, ओही मन बर मजा रहिस के देवा। ये दे, सब इहाँ के पब्लिक मन, अउ अच्छा रात तक सब रुके रहिन हे, पूरा फटक्का वटक्का फुटत ले। ये दे, सब अपन अपन सब फैमिली के संग में आए रहिन हे, सब लइका मन सब, अउ ये सब फूड ट्रक में लगे रहिन हे। अलग अलग प्रकार के इहाँ ला खाना। बताओ, देखा सब फूड ट्रक मन ला, आप मन ला। अब पब्लिक मन ना एमेर फूड ट्रक में ले अब छट के ओमर ना सीधा जे मेर फटक्का फूटने वाला ते मेर जा चुके हे। अब देखिए तुमन फटक्का लगी हुई से अब आही ओहा। फिर सब रंग बिरंगा लाइट वाइट सब जगह लगे हे, अलग अलग प्रकार के खाना के सब। और धीरे से अभी ना हे, एकदम खुला हे, लइका मन खूब मजा करे हे सब लोग। फटक्का अब चालू होही कई जगह के लोग में। आप मन ला देखा। ए दे, अब फटक्का फूटे बर चालू हो गए कही देवा। अउ ये ह 15-20 मिनट तक पूरा फूटथे फटक्का। अउ लगातार चलत रहिथे, बहुत जबरदस्त आतिशबाजी होथे यहाँ ला। अउ लइका मन तो एहू म मगन हो जाथे, हमन ला अच्छा लगथे देखे बर। अउ सीधा देखिए ना तो अउ विशालकाय रहिथे, बहुत ही अच्छा लगथे। तो आप मन बर ना मैं पूरा के पूरा ये वीडियो कैप्चर करके एमा डालत हव। आप मन ये फटक्का के मजा लेवा, अउ आप मन बताहा कैसे लगिस पूरा वीडियो हा, अउ आप मन इसने मया दुलार बनाए रखिया, अपन संगी मन संग जरूर शेयर करिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत।